बाबा की। आदरणीय बीएस देवांगन जी सहयोग प्रदान करेंगे। आदरणीय जीएल भारती। दू ठन आलू काटत हंव संगवारी हो, दू ठन। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमर ब्लॉग चैनल अखिलेश एंड भारती ब्लॉग में स्वागत है। तो आज है हवन के कार्यक्रम, नवरात्रि के अंतिम दिन है, मतलब दुर्गा अष्टमी बोलथे, तो आज वही है। तो ब्लॉग में रहो, ब्लॉग के मजा लेत रहो। और चैनल ला सब वीडियो देखते हैं लेकिन कोई सब्सक्राइब नहीं करो, तो अगर अइसने हमर ब्लॉग देखना है तो सब्सक्राइब बटन ला सब्सक्राइब करो और मजा ला वीडियो। तो देखत रहो आज के ब्लॉग। ए हा सुबेरे एक प्लेट है भी, सुबह देख अभी कितना बजे, 8 बजे ना, 8, सुबह 7 बजे एक बिस्किट खाए है, पतंजलि बिस्कुट, ओकर बाद एक प्लेट पोहा खाए, अभी ये सेकंड, तीसरा बार खा रहे नहीं, अब झूठ मत बोलबे, हैं? तीसरा बार है नहीं है, तीसरा बार है, मैं दू ठन ला रहे हो पोहा, हैं? ये तीसरा, इतना खबड़ी, इतना खबड़ी है, तीसरा बार खा दे, एक आध रोटी खाही, हैं? देख, मतलब ऐसे पति मिलना चाहिए, इतना खातिरदारी करे, सुबह बिस्कुट, फिर पोहा, फिर अउ पोहा। शुक्र मान मोर से शादी हो जाए। अरे होई बनत रोटी। निकाल तो दे दे। देख, रोटी आवे तो दू झन आदमी लगथे। यहाँ मतलब जिंदगी के हाल है। ये तो चिपक के कैसे कट रहे, निकलत नहीं है। मुलाकात के। और यह चाइना मॉडल की रोटी, जो इसे गोल नहीं बने, छत्तीसगढ़ के नक्शा टाइप बन जाथे। तो अभी मैं बनाऊँ, का बोलथे, देख सकते हो, एती ये है गुजरात हरे, ये मध्य प्रदेश हरे, अब ये है तमिलनाडु हरे, और ये हमर छत्तीसगढ़ के नक्शा हरे। अब ये बीच में कोंगा टोला है। संगवारी हो, मैं बनाऊँ अभी, का बोलथे यार, आलू भुंजिया रोटी संग खाए बर। और देखत रहो कैसे बनाथों, मैं एक नंबर बनाथों। अगर अच्छा बनिस त मैं बनाहूँ, और बेकार बनी त भारती के नाम से डाल दो ब्लॉग ला। म्यूजिक। आ गया आलू यार। संगवारी हो, ये हरे आलू, यहू आलू हरे, यहू आलू हरे और यहू आलू, तीन ठन आलू है। एला भी कचाकच काटना है, ओकर आगे फोटो से। देखा ना, देखे, देखो, पुलिस नहीं। बोला? कुछ नहीं। का बोले? कुछ नहीं। पुलिस नहीं। चलिए, इस तरीके से। 9 मिनट का मोबाइल में। काटे का? कट बंद कर सुबह। ये लो, आपका हो गया। ऐसे चाकू से काटना है। बाल आता काट। अब चलेगा। आगे भैया। आलू काटा, ज्यादा काटा, ज्यादा काटा। नहीं, आलू भुजा, रोटी बना, रोटी बना, खाए बैठ। दाल में आलू, दाल, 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 मुनगा दाल, मुनगा दाल खाओ, मुनगा दाल, मुनगा दाल। भुजा रोटी सब। ये आलू है, आलू काटे के बाद में धो ले हूँ। और प्याज, और अब मारबो तड़का, जीरा, सरसों, प्याज के, फिर भुंजेंगे। प्याज डाले हूँ, हल्का सा हल्का ब्राउन होही, फिर जीरा सरसों लावा, जीरा सरसों बहुत जल्दी वो मतलब जलना चालू होथे, इसलिए प्याज ला पहले डाल ले हूँ, और थोड़ा सा जीरा सरसों डाल हूँ। तो ज़्यादा प्रोसेस नहीं है, सिंपल है। वो बनात हो, जो बनात हो, रेसिपी नहीं बतात, लेकिन जिसमें बनात हो नॉर्मल बनथे वाला आप लोग बतात हो। जीरा सरसों डाले के बाद हल्का भूनना है, जले मत तैसे वाला। ओकर डालो आलू ला, आलू बहुत टाइम से लगथे भुंजाए बर। का खात हस? एती आ, एती आ, ए, इधर, इधर, इधर आ। ते का खात हस? समोसा, जोर से बोल। समोसा। कौन दिया समोसा? कौन दिस समोसा? हाँ? कते मम्मी, कते मम्मी दिस, कते मम्मी दिस? ए कपड़ा कौन ले? कपड़ा ला, ए कपड़ा ला कौन ले? फोटो पोज देथे। ए कपड़ा ला कौन ले? हैं? कौन ले ला रे? नौती दीदी बोल। नौती दीदी। संगवारी हो, बज चुके हैं दिन के लगभग 4 बजने वाले हैं, 4, 4:30 के आसपास। और मैं जात हूँ निकुंज वहाँ कुछ काम से, फिर वहाँ से आए के बाद मंदिर चलबो, आज हवन हे। ज्योति कलश में स्थापना के लिए, मतलब जो भी दान रथे वो, तो वो कर रहे हैं गोंदी पाठ में, तो चलबो, वो ब्लॉग में बने रहा। संगवारी हो, बज चुके संगवारी हो, अभी जात हन हमन गोंदी पाठ के मंदिर, आज हवन हे, तो ज्योति कलश के स्थापना करवाए रहे वहाँ, ज्योति कलश दे रहे, तो अभी निकलत हन गोंदी पाठ, तो बने रहा ब्लॉग में, हम चले रहा ब्लॉग में। संगवारी हो, पहुँच चुकन गोंदी पाठ के मंदिर और अभी हवन चालू होने वाला, जस्ट पूजा चालू हो हे। और यह हरे हमर भांचा, तो मोहंदी में रथन भांचा मन। जस्ट हमर आए के पहली जस्ट हवन चालू होय, सब बैठे हे हवन में और आहुति देना हे। सही टाइम में हम बिल्कुल पहुँचेन यहाँ। संगवारी हो, हवन डला चुके हे और ये सब लास्ट में जो भी डाले हवन, तो लास्ट पूर्ण आहुति कथे, वो सब डालत हे दे। आसपास के बहुत मतलब लोग मन देखे ल आथे और ज्योति कलश दे तो बहुत भीड़ थे यहाँ। ए हरे मोहनी पाठ बाबा के जो मेन मंदिर यहाँ के, वो मोहनी पाठ बाबा हरे। अरे प्रवेश द्वार हे और यहाँ अभी निर्माण कार्य कुछ कुछ चलते हे, अभी टाइल्स वगैरह अभी नया लगे हे। और हर नवरात्रि में अच्छा माहौल थे। मोहंदी मंडई दिवाली जस्ट जो फर्स्ट संडे पड़थे, वहाँ मोहंदी मंडई के आसपास में फेमस हे। अब करो पूजा पाठ और निकली घर के लिए पूजा करके। मोहरी पाठ बाबा जी के जो पीछे में बहुत सारा, जैसे देख सकते हो, हनुमान जी के हे और बहुत सारा जैसे प्रतिमा रखे रहथे। ये जे ब्रह्मा जी के हे, गणेश जी के हे, पार्वती के हे, शिव के हे। तो पीछे में बहुत सारा मतलब वो जैसे मूर्ति स्थापना नहीं करत हे, जैसे विश्वकर्मा जी हे, ये सब बहुत सारा मूर्ति स्थापना करे गए हे। जैसे हर मंदिर के पीछे आप देखो तो बहुत सारा छोटे छोटे मूर्ति ये रखे हुए हे। और ये हे हनुमान जी, पंचमुखी हनुमान, ये हनुमान जी। आदरणीय बी एस देवांगन जी सहयोग प्रदान करेंगे, आदरणीय के एल भारती जी सहयोग प्रदान करेंगे। आप हमारे सभी कार्यकारिणी सदस्य हैं। जैसे कि आप मन ल बताऊँ, ज्योति कलश के स्थापना हमन करवा रहे हैं, तो अभी जात हन ज्योति कलश देखे ला, तो आप मन देखेंगे ज्योति कलश, बहुत सारा ज्योति कलश रहिस हे। ये देख सकते हो, बहुत सारा ज्योति कलश हे यहाँ। आसपास के बहुत मतलब श्रद्धालु मन यहाँ ज्योति कलश अपन नाम से स्थापना करत, बहुत सारा ज्योति कलश के स्थापना होय यहाँ। रामायण सेवा समिति अध्यक्ष समिति के सदस्य समय ठाकुर, हरदयाल। अभी खाबो गुपचुप और फिर निकलबो घर के लिए। हो गए मंदिर के दर्शन। लाला जात तोला। तेरी का। दे बोला। दे ना। संगवारी हो, गांव में भी हवन होत हे, वहाँ से मोहनी पाठ से आते गांव में भी हवन के प्रोग्राम चलत हे, जैसे देख सकते हो हमर घर के जस्ट सामने वाला पंडाल हरे।